अवल अल्लाह वलीम आला आलम जो धणी अवल अल्लाह वलीम आला आलम जो धणी कादिर पंहिंजे कुदरत से कायम आहे कदीम वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम सो साराए सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान जी ॾिठो सभु विसार अण ॾिठे खे यादि कर कुंभर जीअं मिटीअ खे मारे तूं तीअं मन खे मार सोई ॾियो ॿार जंहिंसां पसी पिरीअ खे सभिनी सदड़नि खे प्रोग्राम रामू राधा में राम जे तरफ़ां भलीकार हुजे नमस्कार हुजे साल जित हुजो ख़ुशि हुजो सलामत हुजो हर ॾींहुं अव्हां जो ख़ुशिन वारो गुज़रंदो हुजे ऐं हमेशह इहा ॿोली रखंदा हुजूं त भिटाई साईं जी सिट जियां त आलम सभु आबाद करी साईं सदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी पूरे आलम में अमुन हुजे आस्तगी हुजे ऐं हिक ॿिए जे लाइ दुआगू हुजनि जिथे अमुन जिथे न हुजे ॾिसो त पूरे आलम में न हुजे त उते हर माण्हू बेचैन हुजे ॾिसंदा हुजो त मासूम माण्हू वेंदा हुजनि तकलीफ़ केॾी हुजे जहाजनि सां थींदो हुजे जहाजनि ते उन्हनि खे अहिड़ा हणनि गोलूं अहिड़ो बारूद जो माण्हू जो नस्ल ई ख़तमु थी वेंदा हुजनि सो भिटाई सां इन लाइ हर वक़्तु हर लम्हे इहा दुआ कई हुजे त आलम लाइ बि दुआ हुजे त असां बि अव्हां लाइ दुआगू हुजूं त अव्हां पंहिंजे धरती ते अमुन लाइ भाईचारे लाइ जुस्तजू जाखोड़ कंदा हुजो हिक ॿिए सां कड़ो मिठे थियण मां कुझु बि न थींदो हुजे ज़िंदगी ईअं गुज़री वञे कड़े मिठे थियण मां पोइ अव्हां जो औलाद पढ़ी न सघे उनजी तरबियत न थी सघे न्याणी न पढ़ी सघे उहा हुनर में न वधी सघे नौकिरी में न वधी सघे त इहो सम्झो कंहिंजो नुक़सान हुजे इहो धरतीअ जे माण्हुनि जो नुक़सान हुजे अव्हां जो पंहिंजो न हुजे ज़ात पात खां मथां थी सोचींदा जॾहिं हुजो तॾहिं अव्हां ख़ुशहाल रही सघंदा हुजो तॾहिं अव्हां ख़ुशियूं विराए सघंदा हुजो ऐं जेके सच पुछो ॿियनि खे ख़ुशियूं ॾींदा हुजनि न उन्हनि खे मालिक पाण ई ख़ुशियूं अता कंदो हुजे ख़ुशियुनि लाइ सोचणो न पवंदो हुजे ख़ुशियूं ॾियणु खपंदियूं हुजनि अॼु आचर जो ॾींहुं हुजे बालक सभु वेठा हुजनि बालकनि खे कल्ह बि मूं ॾाढो ज़ाद कयो हुजे अधी सेवण खां आई हुजे हुमेरा उहे ॾाढो नकुल खणी आई हुजे हे गानो ॾेई वई हुजे हो सो तोहफ़ा इहे शयूं खणी आयो हुजे चयो हुजे अधु खे ज़ाद करां वरी हिते आई हुजे सो वॾी हुनजी बि महिरबानी हुजे सो बालकनि खे कलमूं रेवड़ियूं नकुल इन्हनि सभिनी ते ज़ाद कयो हुजे सो साल जित हुजो ख़ुशि हुजो महिराण टीवी जो यूट्यूब ते चैनल हुजे महिराण टीवी इंटरटेनमेंट उनखे वञी अव्हां सब्सक्राइब करो लाइक करो बेल आइकन वॼाईंदा हुजो कमेंट कंदा हुजो शेयर कंदा हुजो तव्हां हर रंग ॾिसी सघंदा हुजो महिराण टीवी जा रंग ॾिसी सघंदा हुजो महिराण टीवी इंटरटेनमेंट उन चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा हुजो शेयर करणु बेल आइकन इनखे वजह सो ज़रूरु अव्हां खे यादि बि कंदा हुजो ओ राधुल राधुल अॼु वरी हिन कहिड़ो अॼु वात खलपरी लॻी हुजे ई छा बाणा यादि आया हुजनि हा तूं उहो कमु कयो हुजे त हाणे हेॾां कुंड में वञी रोई अंधी मां त हिन कुंड में वेही खिलंदो हा सो ज़रूरु हिन ते बि कचहरी असां करूं राधुल बि अचे हिन ते असां कचहरी करूं पर हाणे प्रोग्राम जे शुरूआत में हिकिड़ी भिटाई साईं जी वाई हुजे उहा वाई हलाईंदा हुजो हिन वाई खे ॾिसंदा हुजो ॿुधंदा हुजो हुन खां पोइ वरी कचहरी खे जारी सारी रखंदा हुजो प्रोग्राम रामू राधा जी तरफा भी अवां सभिनी के भलीकार हुजे साल जिते रहंदा हुजो ख़ुशि सलामत रहंदा हुजो हर वक्त गुलनि जी मुस्कुराईंदा हुजो हर ॾींहुं अवां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे ऐं जिते जिते
बि शादियूं हुजनि ख़ुशियूं हुजनि उन्हनि सभिनी जे नाम जो जेको मां हाणे लाॾो ॻायो हुजे मां झूमर कई हुजे सभिनी खे मुबारकूं हुजनि। सो महिराण टीवी जा जेके रंग हुजनि सकाफ़ती रंग हुजनि उहे इन में ई शामिल हुजनि इन्हनि रंगनि में अवां बि शामिल थींदा हुजो। सो हाणे वरी ख़ुशीअ जो हिकिड़ो ॿियो जेको सहरो हुजे छो त सादिन मुरादिन ऐं ख़ुशियुनि जा ॾींहं हुजनि सो हिकिड़ो ॿियो सुहिणो सहरो हुजे ऐं ॾाज जो सहरो हुजे। सो ॾाज ॾिसंदा हुजो त कीअं ॻणाईंदियूं हुजनि औरतूं ऐं उन्हनि में कहिड़ा कहिड़ा न भर्त हुजनि कहिड़ा रंग हुजनि कहिड़ा वॻा हुजनि कीअं उहा तयारी थींदी उहो ॾिसंदा हुजो। उन खां पोइ वापसि ईंदा हुजूं अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजूं। साथियों हो जाए तो हॉस्टल हकर ये झड़का लुल्ली माथे में दियो छे मां देखो स्टाइल कराओ तुम बताइए नहीं बस अरे मां खिलाई हां मैं चाहे हो को न हो जा तो जा छो ना हो जे सेकी पे हो जी पानी पे हो जे एडा हुंगारा कया जन जड़ो माल सावे हो जा हां दंबक
पो हींअर ख़ूबसूरत गीत हुजे इनखे ॾिसंदा हुजो। उन खां पोइ वापसि माथो हिते नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर भली कार चवंदा हुजो पंहिंजे प्रोग्राम राम राधा में साल जिते रहंदा हुजो ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो हर वक़्तु गुलनि जिया मुस्कुराईंदा हुजो
हर ॾींहुं जो खुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे। माथो भाया मुंहिंजा पंजाईंदा, ओ माथो भाया मुंहिंजा पंजाईंदा। साजे लाहींदा हुजनि मालिक साईं ख़ैर करे, साजे लाहींदा हुजनि तुंहिंजा पंजा। ओ मूंखे वठी वेंदा, तूं न्याणी हुजी सावरे ॾुखी हुजी हाणे तोखे पेका वठी वेंदा हुजनि। जनानियुनि जी तूं बेड़ी त न कुल करे। ओ मूंखे वठी वेंदा, साग मानियूं खाराईंदा, मूंखे वठी वेंदा, ॾाढी जोर जी मानी खाराईंदा। इहो त मुंहिंजो त इहो शौक़ जो हुजे। छा शौक़ जो? इहो जेको कलाम हाणे मां कुझु हुजे लोक गीत। लोक गीत इहो मुंहिंजो जेको हुजे मन जो पसंदि जो हुजे। तुंहिंजी पसंदि बसि असले हिकिड़ी दखीअ में बंदि करे रख। बंदि करे रखंदी हुजां। सभिनी जी पसंदि हुजे, सभिनी जी पसंदि हुजे करो पर मन हक़ीक़त करो असां जेका से वणे न मूंखे वणंदी हुजे। हा तोखे वणंदी हुजे। हिन में केॾी वॾी ॻाल्हि रखियल हुजे। हा वरी चांवर चूंडण जी बि ॻाल्हि हुजे, भर्त भरण जी बि ॻाल्हि हुजे, झंड जी बि ॻाल्हि हुजे, पाणी जी बि ॻाल्हि हुजे, मारूड़नि जी बि ॻाल्हि हुजे, पेकनि जी बि ॻाल्हि हुजे, माना दुख सुख ख़ुशी सभु इन में समायल हुजे। दिलो मूंखे ॾींदी हुजे भरे मां ईंदो हुजे, हाणे ॻाल्हियूं वरी पंहिंजूं कंदी हुजे। पर ॾिसे कहिड़ो रंग रचियल हुजे। सॼी सिंध जो रंग जेको हुजे असांजो जेको पंहिंजो कल्चर इन में हुजे। हाणे दिलो चवंदी हुजे रामण भरे ईंदो हुजे, चांवर हुजनि त खणी अॻियां ॾींदी हुजे, रामण हिननि खे थोरो त साफ़ कंदो हुजे। कूड़ तूं बि न ॻाल्हाईंदो हुजे। वॾो कूड़ तूं बि न ॻाल्हाईंदो हुजे। सो हाणे वरी हिकिड़ो ॿियो लाॾो हुजे, सो इहो लाॾो तव्हां ॾिसंदा हुजो। उन खां पोइ वापसि ईंदा हुजूं, अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजो। चना जो लाॾो हुजे। हाय हाय ॿधी मोड़ आया मोर करियो घोर घोट तां, ॿधी मोड़ आयो मोर करियो घोर घोट तां, करियो घोर घोट तां। अरे मासी बस मोट तां, ॿधी मोड़ आयो मोर करियो घोर घोट। मोड़ ॿधंदा हुजो, चङी तरह नोट बि घोरींदा हुजो, रामण जे खीसे में विझंदा हुजो। उन खां पोइ वापसि ईंदा हुजूं, अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजूं। खुशबू महके प्यार की, तेरे इंतजार की। अपने जूड़े में जब मैं अपने हाथों से फूल सजाऊं, मैं साजन तेरी यादों में खो जाऊं, खो जाऊं। रंग बिखराऊं नए रंग बिखराऊं, रंग बिखराऊं नए रंग बिखराऊं।
आएगा, जाने तू कब आएगा, दिल में प्यार जगाएगा। घर की दीवारों को जब मैं अपने दिल का हाल सुनाऊं, मैं साजन तेरी यादों में खो जाऊं, खो जाऊं। रंग बिखराऊं मैं, रंग बिखराऊं, रंग बिखराऊं मैं, रंग बिखराऊं। अपनी शाम की तन्हाई को जब मैं गीतों से महकाऊं, मैं साजन तेरी यादों में खो जाऊं, खो जाऊं। रंग बिखराऊं मैं, रंग बिखराऊं, रंग बिखराऊं मैं, रंग बिखराऊं। मोर थो टिले राणा मोर थो टिले, सो ये असांजी जेके सिंध जूं अहिड़ियूं सदा सुहागणियूं जेके इहे आलाप छॾींदा हुजनि, उन में वरी जिदत आणींदा हुजनि। ॾिसो केॾो अरसो पहिरियां वणियो हुजे इहो सुर, वयो हुजे न, ॾाढो वणियो हुजे। पोइ इहो वरी कंहिं बाग में हली वियो न त मां हिन तो डांस करां, इहा फिल्म बणाऊं फिल्म। हा, हिन फिल्म में इहो ज़रूरु रखूं। हाणे रामू राधा जी फिल्म बि ठाहींदा। खाप ने खड़ी रखी कोन। हा हा, न न फिल्म असां ज़रूरु रखूं। न फिल्म में कचहरी करूं, ॻायूं, वॼाईंदा हुजूं ऐं इश्क न बि हुजनि। वाह रामन गॾे गाॾी ते ईंदो हुजे। हा इश्क न, इहे न। हा हा, पोइ वाह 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 सॼो धू शाख में, साख में इश्क न अहिड़ा हुजनि, वञी वण तां जंप करे ऐं ॾिसूं हल टग वञी किरंदी हुजे किथे। सो हिनखे ज़रूरु हे ख़ुशियुनि जा रंग जेके हुजनि उहे अव्हांखे ज़रूरु पसंदि आया हूंदा न। सो हाणे वरी हिकिड़ो सुहिणो अव्हांखे उतां ई हिकिड़ो वरी ॿियो जेको हुजे उहो सेरो ॿुधाईंदा हुजूं ज़रूरु। अॼु सेरा असां हिन जे करे ॿुधाईंदा हुजूं जो हाणे ख़ुशी जा ॾींहं जेके हुजनि न, घर घर में ख़ुशी लॻी पई हुजे। उन खां अलावा असांजे हे जेको सिंध जो ॾियारो हुजे, सकाफत जो ॾियारे में बाक़ी ॾींहं हुजनि, इन जे करे हर घर में झुमरियूं ख़ुशियूं ऐं तयारियूं लॻियूं पयूं हुजनि। अञा महीनो सवा हिन में महीने खां मथे ॾींहं हुजनि। सो शादी खे बि माण्हू 2-3 महीना अॻे तयारी करे न। हा, सो ईअं 3 डिसंबर सम्झो सॼी सिंध वारनि जी शादी हुजे। सो 3 डिसंबर ते ख़ुशियूं सॼी सिंध जूं ख़ुशियूं हुजनि, पूरी दुनिया में ख़ुशियूं हुजनि। सो हाणे हिकिड़ो ख़ूबसूरत वरी सेरो अव्हांजे नज़र कंदा हुजूं, वापसि ईंदा हुजूं त छा थियो जे कड़ो तूं ईअं ॾिसंदी जहिड़ो मां नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चवंदा हुजूं असांजे पंहिंजे प्रोग्राम राम राधा में साल जिते रहंदा हुजो, ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो, हर वक़्तु गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो, हर ॾींहुं अव्हां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे। ऐं हे रामू राधा जा जेके रंग हुजनि इहे यकीनन तव्हांखे पसंदि बि ईंदा हुजनि। ऐं इहे रंग इन जे करे पसंदि ईंदा हुजनि त हे जेके को ॾींहुं असां चवंदा हुजूं बा ख़ुशी वारे ॾींहं ते अहिड़ा ख़ुशीअ जा रंग रखंदा हुजूं जेके अव्हां सभु घर में वेठा हुजो, ॾुख सूर इहे विसरी वेंदा हुजनि ऐं माण्हू वरी मोटी ईंदो हुजे त ख़ुशियूं कीअं हुजनि, चेहरे ते माण्हू खे ताज़गी अची वेंदी हुजे, मुर्की पवंदो हुजे, हे असांजो सारो संसार मुर्की पवंदो हुजे। खिलंदी छो हुजी, मथे में लॻंदो हुजे सफ़ा मुर्की पवंदो हुजे। पोइ हिन खे लॻो हुजे कड़ो तुंहिंजे मथे में लॻो हुजे इहो न उन खां पोइ हिन खे लॻी वरी मथे करे त माना तूं मुर्की पवंदो हुजे। हा सफ़ा मुर्की। सो इहे रंग यकीनन जेके हुजनि न इहे पसंदि ईंदा हुजनि। ऐं उन रंगनि में वरी हिकिड़ो ॿियो रंग असां शामिल कंदा हुजूं। सो अॼोका रंग यकीनन अव्हांखे पसंदि ईंदा हुजनि ऐं हर ॾींहुं हर हफ़्ते अव्हांखे पसंदि ईंदा हुजनि। सो अॼु सॾ में सॾ हुजे, अॼु का कमी कोताही थी हुजे त माफ़ी जा तलबगार हुजूं। जिंदगी रहंदी हुजे त वरी ईंदड़ हफ़्ते रामू राधा अव्हांजी ख़िदमत में ज़रूरु हाज़िर थींदा हुजनि। सॾ में सॾ हुजे, रामू राधा मेरा टीवी जा सभई रंग अव्हां सां गॾु हुजनि, जाॾे पेर हुजे, साॾे खेर हुजे, हक़ मौजूद, सदा मौजूद, जीअं लतीफ़ जी ॿोली धणी अव्हां जो निगहबान हुजे, साथ सलामत हुजे, सिंध सलामत हुजे। रामू राधा खे इजाज़त ॾींदा हुजे। वरी ईंदड़ हफ़्ते इजाज़त छो, अॼु झूमर बुमर हाणे पोइ मोकिलाईंदा हुजूं। झूमर, हा झूमर झूमर, हा हाणे झूमर हणो
ओ। ते ॾाढी अलॻि ॻाल्हि पिया हुजनि झूमर अहिड़ो हा झूमर इहे न ओए अंगण मुंहिंजे रामण जा वसंदा वातो इहो निकिरी वियो हुजे हा पोइ इहो थो राणल जा वसंदा हुजनि हा रामण जा पर हाणे वेंदे वेंदे इहो सिंध जो हिकिड़ो सम्झो शेर स्टाइल हुजे ओ जीए सिंध जीए सिंध वारा जीअं जीए सिंध वारा जीअं सिंध टोपी अजरक वारा जीअं जीए सिंध वारा जीअं टोपी सिंधी अजरक। टोपी अजरक वारा जीअं रही सदा
सिंध वारा जियन सिंधी